Namai keriekeu zie medai dam mai ge Noble Prime Minister Shri Narendra Modi ne Manipur State ngkia wang gai de lei. Zaine Noble Prime Minister Shri Narendra Modi ne Manipur State ge dichu ntuchube tâ ramme tewloi dibe zai dichu ntuchube tâ ramme tewchu rabe project ngkai kena kechâ rangkâng gutbe pelane tew ze crore chang medai lakh haî teset chi gu ntu le pat kai de lei. Aipau gu program ge Noble Prime Minister Shri Narendra Modi ne keraibe Congress government New Delhi ge bambe ne anui North East States dichu ntuchu rabe tâbam ramme tew gai mak lei ze kesiabe ndam gai de lei zai Noble Prime Minister Narendra Modi ne sa ze anui North East States ze India kedei dichu ntuchu rabe mpui ge geri kakereipeu gum ze tew gu de lei ze sa lei. साथियों, आज हमारी सरकार की 7 वर्षों की मेहनत पूरे north east में दिख रही है, मणिपुर में दिख रही है। आज मणिपुर बदलाव का एक नई कार्य संस्कृति का प्रतीक बन रहा है। ये बदलाव है मणिपुर के कल्चर के लिए, केयर के लिए, इसमें कनेक्टिविटी को भी प्राथमिकता है और क्रिएटिविटी का भी उतना ही महत्व है। रोड और इंफ्रास्ट्रक्चर से जुड़े प्रोजेक्ट, बेहतर मोबाइल नेटवर्क मणिपुर की कनेक्टिविटी को बेहतर करेंगे। CIIIT यहां के युवाओं में क्रिएटिविटी और इनोवेशन की स्पिरिट को और मजबूत करेगा। आधुनिक कैंसर हॉस्पिटल गंभीर बीमारियों से बचाव और इलाज के लिए मणिपुर के लोगों की केयर में मदद करेगा। मणिपुर institute of performing arts की स्थापना और गोविंद जी मंदिर का जीर्णोद्धार मणिपुर के कल्चर को संरक्षण देंगे। नॉर्थ ईस्ट की इसी धरती पर रानी गाइदिन्ल्यू ने विदेशियों को भारत की नारी शक्ति के दर्शन करवाए थे, अंग्रेजों के खिलाफ जंग लड़ी थी। रानी गाइदिन्ल्यू म्यूजियम हमारे युवाओं को अतीत से भी जोड़ेगा और उन्हें प्रेरणा भी देगा। साथियों, मणिपुर देश के लिए एक से एक नायाब रत्न देने वाला राज्य रहा है। यहां के युवाओं ने और विशेषकर मणिपुर की बेटियों ने पूरी दुनिया में भारत का झंडा उठाया है, गर्व से देश का सर ऊंचा किया है। विशेषकर आज देश के नौजवान मणिपुर के खिलाड़ियों से प्रेरणा ले रहे हैं। कॉमनवेल्थ खेलों से लेकर ओलंपिक तक रेसलिंग, आर्चरी और बॉक्सिंग से लेकर वेटलिफ्टिंग तक मणिपुर ने MC Mary com, Mirabai Chanu, बमला देवी, लायश्रम सरिता देवी, कैसे कैसे बड़े नाम हैं, ऐसे बड़े बड़े चैंपियंस दिए हैं। आपके पास ऐसे कितने ही होनहार हैं, जिन्हें अगर सही गाइडेंस और जरूरी संसाधन मिले, तो वो कमाल कर सकते हैं।